सतगुरु दयाल की जय। आज के आनंद की जय। के सिर साटे सतगुरु मिले तो भी सस्ता दान। हैं? माथा हाटे गुरु मिले तो ही कहणो भाई होदो सस्तो ही है। तो इण वाते भाई संतां री महिमा अपरंपार। आज सतगुरु आए बिणजारा। कांई लाया? ज्ञान गुणां री बात लाया। संत आया ने कांई लाया? ज्ञान। ज्ञान किन के लिए है? अज्ञान मिटाने के लिए। बत्ती करवा करो, अंधारो मिटावण वाते। तो इण वाते महाराज फरमावे कि ज्ञान गुणां री बात लाया, हीरा लाया अपारा। अरे मूंगी चीज अमोलक लाया, ऐसा ही है दातारा। ऐसा वे दातार है, अपन ने बिना पैसा दे, अपने माथे ओसाण नहीं। क्यों? अपने माथे दया करे, ऐ जीव सुखी हो जावे। भलो आदमी तो हमेशा भले पाड़ोसी हकरो। कोई कहे कि भाई मारो पाड़ोसी होरो, मैं होरो। ए निर्भागी वाली तो कहे कि मारे मैं वेर पाड़ोसी में ही नहीं होत करो। तो इण वाते प्रेम भक्ति री हाट खोल दी, लाला मोती जवार। गुरुमुखी बैठो सौदा करे, भटक मरे संसार। गुरुमुखी है जकत भाई विचारूं समय निकाले, एन मूर्ख जो अज्ञान निकाले। इण वाते प्रेम भक्ति महाराज फरमाए। गुरुमुखी हो तो सौदा करे, भटक मरे संसार। भड़किया कोनी है। आप लोगों ने तो प्यास क्यों है? और भी घणी गमे, पण आप इस चीजां रा ग्राहक हो, प्यासे हो। प्यासे हो, जानवर प्यासे हो, वो तळा में जाता रहे। जिन घर साध संगत नहीं होती, जां घर काळ पसारा। आठ पोर उपाधि रेवे, जावे जम के द्वारा। अरे हमेशा कुबधा ही कुबधा उपजे, बुरी बातां उपजे। क्यों? काळ रा जीव कयो नहीं माने, कोटि सुणावो भले ज्ञान। जका काळ रा जीव है नी, कितो ही ज्ञान हुणावो, लागे कोनी। क्यों लागे? काळ रा जीव। जिन घरे साध संगत नित होती, संत करे उपकारा, आठूं पोर सोलवा गावे, जावे भाई गुरु के द्वारा। संतां रा गुण गावे, संतां री महिमा करे, तो उणरा कर्म कट जावे। निंदा करणा कर्म बण जावे, महिमा करणा कर्म कट जावे। हाँ भाई, तो इण वाते साहिब कबीर मिलिया गुरु सामर्थ, बिणज गया अति भारा। सतगुरु महान कवि साहब, बिणज गया अति भारा। धर्मदास को अर्ज साहिब ने, बिणजे कोई बिणजणहारा। ओ बिणजे तो हरेक नहीं कर सके, तो बिणजण वाले है जका तो भाई बिणज करे। कई महाराज फरमायो के देखो खुली धर्म री हाट, सत्संग तो एक धर्म री हाट है। हैं? तो इण वाते महाराज है ना, मारे भाई खुली धर्म री हाट, कोई जन सौदा कर लो रे। महाराज फरमाए, कोई जन के नहीं मना कोनी तू राम राम क्यों करे? हैं? कोई जन सौदा कर लो रे, खुली धर्म री हाट। सौदा किया था हरिचंद राजा ने, घर में रखा नी खाट। तो सत्यवादी आए, एक शब्द के कारण जो कितना दुख उठायो हरिचंद राजा। सौदा किया था हरिचंद राजा ने, घर में रखा नी खाट। सौदा किया था मोरध्वज राजा ने, दियो पुत्र को काट। कोई जन सौदा कर लो रे, खुली है धर्म री हाट। अठे धर्म री हाट है, हचाई री है। इण हाट में कदी हार नहीं आवे, एनी कोई कमी आवे। दूजी हाट में तो कमी आ जावे, पण हाट री जगह हाट है। सौदा किया था धना भगत ने, आवे कोम का जाट। बीज बांट संतां ने दीनो, तो भाई संत हेला मारे बहू ने दादा खेत में, आ तो हम देख जाए तो ही मिनख कूगन माने। एन में बड़ा खुशी हुआ। हैं? तो भाई, रस्ता में संत जन मिलिया, दियो बीज को बांट। संत जाता, डंडी उठे, डंडी हल खेत ले, हल ले खेत में जाता। बाप जात किने कांई निवतो? के भाई धन्ना भगत रे। के धन्नो तो म्हारो नाम है। तो म्हे थारे उठे आवता भाई। तो बापजी मैं तो खेत में जाऊं। के क्यों फोड़ा घाले धन्ना? बीज हो बहू ने दाता धोखो संतां ने दे दियो कि ओलो भले पीसन खाजो और भले बागड़ा कर दियो। एन उन के धन्ने धन्ने भाई, तू भाई कांई के राम रे भरोसे है। तू म्हारा बीज दिया तो धनजी बाया, तो बेल रे हुआ, तू म्हारे तो बेल रे फैल रे। क्यों धन्नो एड़ो बीज कठूं लायो है? तो भाई अकेले में तुम्बा निम गया, अर फसल पाकी, धनजी जान ठाकर साहब ने कह्यो, आप राशन लेवो। तो कांई ले, तुम्बा रो कांई करां म्हे, हैं? तो भाई बाया तुम्बा निम ज्या मोती। तो भाई संतां री महिमा है, कोई जन सौदा कर लो रे, खुली धर्म री हाट। कोई भजन कर सके, सेवा कर सके, दान कर सके, कहीं भी कर सकते हैं। खुली धर्म री हाट। अरे, मैदान री धड़ी है। हाँ भाई, राम धड़ी तोड़े पड़ी, सब कोई खेलो डाव। ऊंच नीच रो कारण नहीं है, जीते सोई लिया। हैं? और ऊंच नीच रो कारण कोनी कि वो ही भजन करे। तो इन लिए लो शब्द महाराज। हे।